अरे, आज मंदिर में अत्ता भीड़ काबर हे? जय जोहार संगवारी हो। आज मैं ह दर्शन करे बर आए हंव डिप्टी सिंगनल के दो नामी मंदिर म। सबले पहिली मैं ह जाथों सर्व छत्तीसगढ़ी समाज के आराध्य देवी माँ शीतला के प्रांगण म। ए मंदिर ह डिप्टी सिंगनल के केंद्र म संजय नगर स्कूल के बाजू म हे। ए मंदिर ह डिप्टी सिंगनल के पुराना मंदिर में से एक हरे। आज चैत्र नवरात्रि के पहला दिन हे। आज के दिन जोत जलाए जाथे। यहाँ हमन जोत जवारा के दर्शन करथन, फेर आरती शुरू हो जाथे। आरती में आज बहुत भीड़ हे। ए भाई रोशन हरे, ए यहाँ के कमेटी मेंबर हे। यहाँ के दर्शन होए के बाद हमन तीनों संगी निकल जाथन हमर दूसरा नंबर के मंदिर के तरफ। ए हा पुराना बाजार चौक के दुर्गा माता जी के मंदिर हे। यहाँ नया मंदिर बनाए के काम चालू हे, इसलिए यहाँ मूर्ति नहीं है अभी। ए मंदिर भी ह डिप्टी सिंगनल के पुराना मंदिर में से एक हरे। हमन यहाँ पहुँचे हन त जोत जलना स्टार्ट हो गे रहिस हे। जोत जले के बाद आरती होथे। आरती करे के बाद मैं ह निकल जाथों अपन घर। मिलथन नेक्स्ट वीडियो में। मया दुलार बनाए रखू।